नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज। अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, अज्ज बी बरखा, और बरखा बी इन्नी कि पुच्छो मत। कल राती 8:30 बजे कन्नै शुरू होई ते अजें तोड़ी चली आ दी, बिच कदें हल्की ते कदें तेज, पर बरेआ शैल। पानी फिर तवी परतियै उप्पर आई, चन्हां जेह्ड़ा परतियै उस केह्ड़े डेंजर पॉइंट कोला उप्पर चली गेआ। मते सारे इलाके च पानी अज्ज परतियै फिरी गेआ। थोह्ड़ा जेहा लोक उब्भरे हे कि नुकसान दे बाद च, लेकिन अज्ज फिर उ'ऐ स्हाब होआ। फसलां पैह्लें गै रुढ़ी दियां, अज्ज होर मिट्टी उं'दे पर पेई गेई। एह् लगातार जेह्ड़ी आपदा एह् चला दी ऐ जम्मू कश्मीर च, पिछले 10-12 दिन होई गे न, लोकें दा बुरा हाल होआ दा। अगर दिक्खेआ जा ते 14 अगस्त कोला शुरू होआ कम्म ते अज्ज तोड़ी उ'ऐ ऐ। ते वीडियो मते सारे आए दे न। इक वीडियो ते पैह्ला तुस एह् दिक्खो कि दरेआ चन्हां जिसलै गड़खाल आह्ली बक्खी, परगवाल आह्ली बक्खी चलेआ, ते इक वीडियो उत्थूं सानूं भेजे दा जोरावर सिंह होरें। ओह् आखा दे न कि जेह्ड़ी इलीगल माइनिंग जेह्ड़ी चला दी ना उत्थै, एह् सब किश ओह्दी बजह कन्नै गै होआ। और इलीगल माइनिंग दा नतीजा दिक्खो तुस, एह् वीडियो तुस दिखगे ओ, है ते 30-35 सैकंड दा ऐ, लेकिन एह् वीडियो दसदा ऐ कि केह्ड़े तरीके कन्नै उत्थै कम्म होए दा हा। ते जिसलै पानी बधदा ऐ ते फिर ओह् सब किश रोढ़ियै लेई जंदा ऐ, ते लोकें दा नुकसान बी इस्सै बजह कन्नै सब तों ज्यादा होआ। एह् वीडियो तुस दिक्खो, एह् ऐ गड़खाल परगवाल इलाके दा, जित्थै चन्हां दे बिच अज्ज 30, 35, 40 लोक फसे दे हे, जि'नेंगी हैलीकाप्टर कन्नै बाह्र कड्ढने दी जरूरत पेई। बड़ा वेट ऐ ओह्दा। एह् गल्ल बक्खरी ऐ कि चन्हां दे बिच बी कब्जा जेह्ड़ा जारी ऐ। मते सारे लोकें चन्हां दी अद्धी कोला ज्यादा जमीन जेह्ड़ी ऐ ओह्दे पर अवैध कब्जा बी कीते दा ऐ। उत्थै कुल्ले बनाए दे न, जिसलै बरखा आंदी ऐ ते फिर रोना ते है गै, ते फिर एडमिनिस्ट्रेशन पर खर्चा पौंदा, कड्ढो बाह्र। जिसलै अनाउंसमेंटां होंदियां उसलै निं निकलना, फिर बाद च हैलीकाप्टर दे झूटे लैने। लोकें बी थोह्ड़ी समझ होनी चाहिदी कि वाटर बाडी दे बिच जाइयै मकान बनाए दे न ते नतीजा ते भुगतने गै पौना। लेकिन एह् इलीगल माइनिंग दा बी नतीजा ऐ कि जेह्ड़ा गड़खाल परगवाल च पानी बड़ेआ, जमाने बेल्ले तोड़ी पुज्जेआ, ओह् एह्दी बजह कन्नै ऐ। दूआ वीडियो सानूं भेजे दा इक विश्वा संगोत्रा होर ने नगरोटे तों, उ'नें भेजे दा कि वार्ड नंबर 4-2 दे बिच जेह्ड़ी हालत होई दी ऐ, रोड गै निं रेहा चलने आस्तै। तुस दिक्खो इस वीडियो च कि कि'यां लोकें निकलियै जाना, बहुत बुरी हालत ऐ। इ'यै पोजीशन अज्ज हर जगह पर ऐ। लोकें दे मकान टुट्टी गे न, कंधां टुट्टी गेइयां न, मकान पूरे पूरे डुब्बी गे न, केईं जगह ते पूरियां सड़कां बेही गेइयां न, कुतै प्हाड़ियां थल्ले आई गेइयां न। ते एह् उत्थूं दी हालत ही वार्ड नंबर 4 दी। इत्थै बी हालत खस्ता ऐ ते चलियै इत्थूं बी निं जान होंदा ते इत्थै बी बुरी हालत ऐ रोड दी। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, पंचायत डगेर, वार्ड नंबर 6, तसील खड़ाबल्ली। एह् जी मिट्ठू राम दा घर ऐ। एह् पूरे दा पूरा मकान जेह्ड़ा ऐ कच्चा हा, एह् डिग्गी पेआ ऐ। एह् जेह्ड़ी बरखां बरियां न, एह् फोटो आए दे न कन्नै, तुस दिक्खी सकदे ओ। उ'नें अपील कीती दी ऐ कि कंसर्निंग मंत्री जेह्ड़े उत्थूं दे एमएलए न सतीश शर्मा, उं'दी टीम, यूथ फॉर सतीश जेह्ड़ी टीम इ'नें बनाई दी ऐ, और ओह्दे बाद च जेह्ड़े बाकी होर लोक कन्नै कंसर्न न, डीडीसी, थोह्ड़ी हैल्प करन ताकि मिट्ठू हुंदा मकान जेह्ड़ा ऐ दोबारा बनी जा। पूरा मकान टुट्टी गेदा, तुस फोटो दिक्खी सकदे ओ, पूरा कच्चा मकान हा, तबाह होई गेआ। इस बरखा दे कारण सारा गै मकान डिग्गी पेदा ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा, ओह् मुद्दा बड़ा इंटरस्टेड जेहा। आखा दे कि नेशनल कॉन्फ्रेंस दी सरकार ऐ ते उं'दा कोई मंत्री निं लब्भेआ जम्मू डिवीजन च फिरदा। जेह्ड़े दो ओह्दे बिच हे, ओह् बी घट्ट दौरे ला दे। ते अगर कश्मीर दे बिच बाढ़ आई दी होंदी ते इ'नें दौनें सब तों पैह्लें उत्थै पुज्जे दे होना। इ'नें उत्थै जाइयै ज्यादा उत्थूं दे लोकें दियां सुद्धां लैनियां, इत्थै कोई निं पुच्छना आह्ला। लेकिन एह् जि'नें भेजे दा, उ'नें आखेआ साढ़ा नांऽ निं दस्सेओ, लेकिन अस तुसेंगी दस्सी ओड़ने आं कि डिप्टी सीएम ने बी राउंड लाए न ते सतीश होरें बी चार पंज जगह राउंड लाए न। पर एह् गल्ल बक्खरी ऐ कि जिन्ना उ'नें दौड़ना चाहिदा हा एज ए मंत्री, इन्ना दोए बंदे निं लोकें च पुज्जे हैन। ते लोकें गी एह् थोह्ड़ा जेहा गुस्सा कि एनसी दी सरकार बेशक्क ऐ, लेकिन जम्मू दे दो मंत्री न, इ'नें बी थोह्ड़ा सुध लैनी चाहिदी। ते कन्नै जेह्ड़े 28 एमएलए जित्ते दे न, ओह् बी थोह्ड़ा लोकें बिच जान, पता लैन जाइयै केह् हालत ऐ। लेकिन एह्दे च दो चीजां होर बी हैन, युद्धवीर सेठी ते अरविंद गुप्ता, एह् पैह्ले दिना कोला लेइयै अजें तोड़ी कम्म करा दे न, दौड़े दे न, लोकें बिच जा दे बी हैन। ओह्दे बाद च तरसेम लाल होरें इक वीडियो भेजे दा सानूं, एह् ऐ ग्रां गोपाले चक्क, तसील मड़ीन। एह् आखा दे स्कूल दी, कठुए दा इलाका पौंदा, एह् आखा दे स्कूल दी हालत दिक्खो तुस। एह् ग्रां दे बिच स्कूल ऐ मड़ीन गोपाले चक्क। नाला हा, नाले पर अवैध कब्जा कुसै ने करी लेआ, ओह् नाला डाइवर्ट होई गेआ दूई बक्खी, ओह् सारा पानी स्कूल दी बिल्डिंग च आई गेदा ते लोकें दी बुरी हालत ऐ। ओह् आखा दे कि स्कूलें दी बिल्डिंगां गै डिग्गी पौनियां जिस स्हाबा दा पानी एह् चला दा ऐ, ते पुच्छने आह्ला कोई निं, कार्रवाई करने आह्ला कोई निं। अवैध कब्जे जेह्ड़े न, ओह् लगातार नालें पर, खड्डें पर चला दे न ते ग्राएं पिंडें च पानी फिर इ'यां गै फिरना। ते वीडियो तुस एह् बी दिक्खी लैओ कि उत्थै केह्ड़े हालत कन्नै लोक जेह्ड़े न र'वा दे न। ओह् पूरा गली दे बिच्चें पानी जा दा, स्कूल दी बिल्डिंग जेह्ड़ी पूरी ऐ, ओह् पानी कन्नै डुब्बी दी ऐ। बना, बना वीडियो। बना, बना वीडियो। बना वीडियो। बना। हाँ, बना वीडियो। हाँ? थोड़ा, थोड़ा बड़ा बना रे। हाँ? आओ, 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 आओ। ये क्या? ये क्या? ये क्या? हैं? वो नहीं, ये है, वो नहीं है। वो जाओ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा खड़ाबली दा। एह्दे च पानी कन्नै ज्यादा नुकसान होआ, खास करियै जमीनां बी रुढ़ी गेइयां और लोकें गी नुकसान इस गल्ल दा बी होआ कि जेह्ड़ी फसल ही ओह् बी तबाह होई गेई। इ'यां गै हर जगह पर ऐ, इक जगह पर नेईं, हर जगह पर इ'यै हाल ऐ। जित्थै जित्थै पानी फिरेआ, मुंजी दी फसल त्यार होई दी ही, ओह्दे उप्पर चली गेआ। जे कुसै दे होर जि'यां खैर दे बूह्टे हे मते सारे उत्थै खड़ाबली आह्ले इलाके च, ओह् बी रुढ़ी गे। केईं बड्ढियै रक्खे दे हे लोकें सरकार कोला परमिशन आस्तै, ओह् बी रुढ़ी गे। नुकसान दिक्खेआ जा तां मता सारा लोकें दा होआ जी। ओह्दे बाद च इक होर थोह्ड़ी अच्छी खबर बी, साढ़े जुगल किशोर शर्मा होर जेह्ड़े एमपी न, इ'नें पैह्लें 1 करोड़ रपेआ अनाउंस कीता हा अपना एमपी लैड फंड दे बिच्चा कि जेह्ड़ा नुकसान होआ न्हाड़े आस्तै। ते अज्ज उ'नें आखेआ कि नेईं, में 2.5 करोड़ रपेआ, 2.5 करोड़ रपेआ देआंगा अपनी जेह्ड़ी अनुदान राशि ऐ ओह्दे बिच्चा। ते तुसें अग्गें बी सुनेआ होना कि जिन्ने बी साढ़े एमएलए हैन, सारे 1-1 करोड़ रपेआ अपने सीपीएफ फंड चा देने दी गल्ल बी कीती ऐ। ते सैंटर दा बी हून इक बड्डा बजट आना ऐ, ते ओह्दे कन्नै शायद लोकें गी मुआवजा मिली जा, लेकिन मुआवजे च बंदरबांट निं होनी चाहिदी, घपले निं होने चाहिदे। स्हेई लोकें गी जिन्ना उं'दा नुकसान ऐ, ओह्दी मुआवजा मिली जा, ते लोकें बी थोह्ड़ी राहत दी खबर जेह्ड़ी ऐ, राहत दी जेह्ड़ी ओह् सांस लैनगे। और एह् खबर जेह्ड़ी, एह् बी राहत देने आह्ली ऐ। जुगल किशोर शर्मा होरें पैह्लें 1 करोड़ हा, ते हून उ'नें 2.5 करोड़ रपेआ करी ओड़ेआ। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे, होर बी वीडियो मते सारे न, लेकिन एह् सारे फ्लड रिलेटड गै न। ते कल बी दसगे तुसें, क्योंकि एह् जेह्ड़ी आपदा चला दी ऐ, रब्ब जाने कदूं बंद होनी ऐ। अस ते इ'यै अपील करने आं परमात्मा अग्गें कि बस हून जिन्ना ब'रना हा ब'री गेआ, हून लोकें गी थोह्ड़ा चैन दा साह् देओ। सूरज देवता जी, तुस बी अपने दर्शन देई ओड़ो ते बरखा थोह्ड़ी जेह्ड़ी बंद होई जा, हाड़ शाड़ जेह्ड़े न एह् बंद होई जान, ताकि लोक सुखा दा साह् लेई सकन। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट बी जरूर करने।